दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि सम्पयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक प्रत्येक हप्ताया आइतबार, सोमबार सुथसिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं मंगलबार, बुधबार, बिहिबार व शुक्रबार न्हिनेसिया 4 बजेनिसें 5 बजे तक स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाः पुण्य सञ्चय यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। श्रद्धेय भिक्षु कन्यासार स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। Supported by भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्जु अमिता बज्राचार्य सपरिवार वनबाहा यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातापोल तःजाःफः यल। मय्जु शान्ति डंगोल सपरिवार डल्लु येँ। मय्जु सजला डंगोल टेकु येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासःपसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाःबाःया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्जु बज्राचार्य सपरिवार न्याखाचोक यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्जु तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः। हनेबहःम्ह दिवंगत बाः चेतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार कुमारीपाटी यल। इमि दिवंगत मां चन्ता महर्जन ठमेल व दिवंगत माजु चनमाया सुवाल तेबालिया सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। दाता म्ह्याय्मय्जु इन्दिरा महर्जन ठमेल, भौ चन्द्रिका सुवाल तेबहाल। रेखाज्योति बज्राचार्य, हिरामाया बज्राचार्य व वीरबहादुर शाक्य, दानमाया शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। न्हुछेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, मकवानपुर हेटौँडा। जिमि जहान दिवंगत गौरीदास नकर्मीया सुगति जन्म कायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। लक्ष्मी नकर्मी सपरिवार बालकुमारी यल। हनेबहःम्ह पिता दिवंगत माइला शाक्यया निर्वाण कामना व माता नजरमाया शाक्यया निरोगी कामना यानाच्वना। काय्‌पिं राजेन्द्र शाक्य, सुरेन्द्र शाक्य, जितेन्द्र शाक्य, म्ह्याय्‌पिं सुनिता शाक्य, जिनु शाक्य व सकल परिवार ओकबाहा बही सिन्चाहिति यल। जिमि दिवंगत बाजु इन्द्र चित्रकार, दिवंगत माजु कृष्णमाया चित्रकार व जहान बाबुलाल चित्रकारया सुगति कामना यासें निर्वाण कामना यानाच्वना। कृष्णदेवी चित्रकार ग्वार्को बाफल यल। ज्वजलपा। श्री सुमंगल विहारया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक स्वयादीम्ह छितः लसकुस यानाच्वना जि दुर्गालक्ष्मी। दकलय् न्हापां ज्याझ्वलय् पञ्चशील प्रदान यानाबिज्याःगु दु श्रद्धेय भिक्षु पयासा स्थविरपाखें। छिसं नं पञ्चशील ग्रहण यानादीत भलसा कयाच्वना। सुमन। Light, light, light. खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति संघ सम्पत्तिमेव च। अतो निब्बान सम्पत्तिमिना ते समिज्झतु। यमं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। यइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पञ्ञासार स्थविरपाखें खुद्दक निकाय अन्तर्गत धम्मपदय् च्वंगु चित्त वर्गया 11गूगु सूत्रया विषयलय् धर्मदेशना बियाबिज्याःगु दु, स्वयादिसँ। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। न तं माता पिता कइरा अञ्ञे वापि च ञातका। सम्मापनिहितं चित्तं सेय्यसोनं ततो करेति। सर्वप्रथम तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। थौं छलपोलपिन्त धर्म उपदेश कनेत्यनागु धम्मपदय् चित्तवर्गय् अन्तर्गत जुयाच्वंगु अन्तिमया गाथा। थ्व गाथा झी भगवान शास्तां कोसल देशय् च्वना बिज्याःगु इलय् सोरिय धइम्ह भन्तेयात थ्व धर्म उपदेश कना बिज्याःगु। वसपोल भन्तेयात भगवान शास्तां थःगु चित्तयात समाहित यायेबलय् थःगु चित्तयात एकाग्रता याये फतले, थःगु मनयात बसय् तये फतले, थ्व संसारय् न्ह्यागु सुख शान्त नं प्राप्त जुइ। उलि जक मखु कि, थ्व दुःखमय संसारं नं पार जुयाः, थ्व भवचक्रं मुक्त जुयाः निर्वाण प्राप्त याना कायेत नं व हे चित्तं ग्वाहालि जुइ धकाः भगवान शास्तां गु विस्तृत रूपं धम्मपद अट्ठकथालय् थुकिया विषयलय् व्याख्या यानातःगु दु। आः दकसिबय् न्हापां थ्व गाथाया अर्थ निं झी थुइकी, अले व अनुसारं झी उपदेश कने। आः न्हाचः नं जिं गाथा वाचन याना पालि भाषां ला छु धयाबिज्याःगु ले, सोरिय भन्तेयात भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ, न तं माता पिता कय्रा अञ्ञे वापि च ञातका। सोरिय, गुगु थ्व थःगु चित्तयात थःम्हं बसय् तये फत धाःसा, थ्व मनयात थःम्हं कःघाये फत धाःसा, धर्मया भाषां छु धाइ, समाधिगत यायेगु धाइ, एकाग्रता यायेगु धाइ। झीगु थ्व मन उखें थुखें चञ्चल जुयाच्वंगु दु, आकुल व्याकुल जुयाच्वनी। हरेक अवस्थाय् ला, आः झी ध्यानय् लगे जुया बिज्याइपिन्सं अझ बांलाक थुइका। धर्मय् लगे जुयाच्वंपिन्सं भतिचां सीका। ला, विवेकशीलं पलख सुम्क च्वनीबलय् छःपिन्त थुइ जुइ नि, मन न्ह्याबलें नं उखें थुखें ब्वँय् जुयाच्वनी, चञ्चल जुयाच्वनी, छगू थासय् च्वनी हे मखु। च्वनी नं मखु, तये नं मफु। तये फु ला? तये नं थाकु। उखें थुखें चञ्चल हे जुयाच्वनी का। गथे कि लखं थकाइम्ह न्या थें का। हला? लखं थकाइम्ह न्या बँय् तइबलय् गय् जुइ ले? छटपट जुइ का। लः मरुथाय् न्या च्वने फइ मखु। व थें तुं हे झीगु थ्व मन नं गय् जुइ ले धायेबलय् न्ह्याबलें छटपट जुयाच्वनी। कम से कम थःगु मन अय् यानाः छटपट जुयाच्वंगु दु धकाः सीकेगु हे तःधं। तर यक्वसितं थःगु मन छटपट जुयाच्वंगु दु हे सी मखु। उलि तक हे झीपिं व्यस्त का। ज्याय् लगे जुयाच्वनेगु का। अले यक्व झी ज्याय् लगे जुयाच्वनेगु जुयाः र अस्तव्यस्त जुयाच्वंगु जुयाः खालि नयेगु त्वनेगुलिइ जक झी ध्यान लगे जुयाच्वंगु जुयाः थःगु चित्त थःम्हं हे मस्यू। म्हसीके नं मफु, खंके नं मफु, मनया स्वभाव गथे खः धकाः थुइके नं मफु। गय् जुयाच्वंगु दु धकाः। अय्‌जुयाः मनयात म्हसीकेगु धकाः धइगु खलबल जुयाः फइ मखु ला। अस्तव्यस्त जुयाः नं थःगु मनयात स्वये फइ मखु। मनयात स्वयेत, मनयात म्हसीकेत, मनया स्वभाव थुइकेत छु यायेमाल? भतिचा समय बीपिं नं फय्केमाल। थु ला कम से कम छपिनि सुथय् पुजा क्वथाय् च्वनाः पुजा यायेबलय् कम्ति 5-10 मिनेट जक जूसां नं थ्व मन स्वयेगु बानी यानाबिसँ। न्हिच्छि ला 24 घण्टा दु नि। व 24 घण्टा भित्रय् थःगु मन स्वयेत नं 5-10 मिनेट जक जूसां नं समय बीपिं। भगवान शास्तां आज्ञा बियाबिज्याइ सोरेय। यदि थ्व मन थःम्हं कःघानाः बसय् तयाः एकाग्र तयाः समाधिगत याये फःसा छपिनि मांबौपिन्सं याये मफुगु ग्वाहालि, छपिनि थःथितिपिन्सं याये मफुगु ग्वाहालि उपकार व समाहित जूगु चित्तं थःत ग्वाहालि याइ। मांनं याये मफुगु ग्वाहालि, बौनं याये मफुगु ग्वाहालि, काय् म्ह्याय्‌पिं, दाजुकिजा, तताकेहेँपिं, न्यातिवर्गपिं, पासापिं, हितैषीपिन्सं याये मफुगु ग्वाहालि समाधिगत जूगु चित्तं ग्वाहालि याइ। उलि तक हे महत्त्वपूर्ण जू मनयात बसय् तये धइगु। आः भगवान शास्तां झीत पुण्य यायेत, धर्म यायेत स्वंगू लँपु क्यना बिज्यानातःगु दु। ला? उकियात त्रिविध पुण्य क्रिया धाइ का। अले त्रिविध पुण्य क्रिया धइगु छु ले? दान बीगु, शील पालन यायेगु, अनं लिपा मनयात बसय् तयेत ध्यान च्वनेगु। प्रायः झी यक्व पुण्य यायेगु वा प्रचलित जुयाच्वंगु वा भन्ते गुरुमांपिन्सं धर्म उपदेश कनीबलय् नं उपक कना बिज्याइ छु ले? दानमय पुण्य कार्यया विषयलय्। बाखं कंसां नं झीत उपक दान बीगु विषयलय् उपक धर्म उपदेश न्यने खनी। अले झी पुण्य याःसां नं उपक पुण्य याःगु छु ले? दान बियाः हे पुण्य याइ का। शील पालन यानाः पुण्य याइपिं तसकं कम का। अझ ध्यान भावनाय् लगे जुयाः चित्तयात एकाग्र तयाः समाधिगत यानाः पुण्य याइपिं इसकां नं अझै झन हे कम का। आः थौं झी थ्व धर्म उपदेश कनेत्यनागु दानया बारे, शीलया बारे मखु। थौं धर्म उपदेश कनेत्यनागु ध्यान भावनाया विषयलय् कने। गुगु समाहित जुइगु चित्तं झीत यक्व हे ग्वाहालि जुइ। धम्मपदय् हे क्यना बिज्यानातःगु दु कि, चित्तं दन्तं सुखावहं। गय् बांलाःगु शब्द खः। चित्तं दन्तं सुखावहं। भिक्षुपिं, थ्व चित्तयात संयमित याये सल धाःसा, दमनय् याये सल धाःसा, संवर याये सल धाःसा, व चित्तं झीत फुक्क हे सुख बी। सुख प्राप्त याना कायेगु लँपु हे छु? मनयात बसय् तयेगु। म्हुतु छप्वाः नं जितः सुख दयेमा, दयेमा, दयेमा धकाः द्यःथाय् वनाः वा भगवानथाय् न्ह्यःने च्वनाः प्रार्थना यायेगु मात्रं सुख पावे जुइ मखु। अय्‌नं प्रार्थना यायेत अःपु नि, फलफुल छगू छायेगु, स्वां तुं धुपाँय् छ्वयाः प्रार्थना यायेगु। छु प्रार्थना यायेगु? जितः सुख पावे जुइमा। जितः दुःख म्वायः, जितः सुख पावे जुइमा। ला? जितः थ्व संसारय् चाःहिलाच्वने म्वाःमदु, जि थ्व संसार दुःखं तरे जुइमा। गन वनाः प्रार्थना याः वनेगु? भगवानथाय् वनाः प्रार्थना याः, द्यःथाय् वनाः प्रार्थना याः। अय्‌नं प्रार्थना यानाः पावे जुइगु सुख मखु। व मार्ग हे मखुसा। थ्व ला? अय्‌जुयाः सुख शान्त लाभ जुइगु मार्ग थुइका बिज्याहुँ। बाखं जक न्यनाः मगाः। मुख्य माःगु झीत धर्म थुइकेगु। झी न्हिं न्हिं बिहारय् वयाच्वना, न्हिं न्हिं बुद्ध पुजा यानाच्वना, न्हिं न्हिं धर्मकर्म यानाच्वना जक धयां मगाः। माःगु छु? ज्ञान दय्केगु, धर्म थुइकेगु, सही तरिकां धर्म मार्गय् वनेगु। हरेक बाखं कनेबलय् जिं यक्व जोर बियाच्वने उकियात, सही तरिकां झी धर्म याये सय्के, सही तरिकां भगवान बुद्धया मार्गय् वने सय्के। तरिका मिले मजुल ला न्ह्याक्व धर्म याःसां नं फल दइ मखु। तरिका मिले जुइमाल। धर्म यायेबलय् नं, पुण्य यायेबलय् नं तरिका मिले जुइक याःसा ला याकनं याकनं फल दइगु का। जिं बरोबर छगू उपमा बी नि, छु उपमा बीगु ले? पुसाया विषयलय् उपमा बी ला। न्ह्याक्व पुसा बांलाःसां नं व पुसा पीबलय् मज्यूथाय् प्यू वन ला छु जुइ? ल्वहं दुथाय् प्यू वन ला, चाकरा जूथाय् प्यू वन ला, व लँय् वनाः प्यू वन ला, पुसा बांलाः, न्ह्याक्व बांलाःसां नं प्यू थाय् मिले मजुल ला छु जुइ ले? जलमल तयाः न्ह्याक्व उकियात हेरबिचार याःसां नं व बांलाक बुया हे वइ मखु। छाय्? प्यू थाय् हे मिले मजूसा। व थें तुं थुइका बिज्याहुँ, धर्म याये, धर्म याये जक धयां मगाः। धर्म ला सकसिनं यानाच्वंगु दु नि। धर्म मयाइपिं सु दु झी नेपालय्? धर्म मयाइपिं झी नेपालय् दु ला? फुक्क धर्मप्रति आस्था दुपिं खः झीथाय्। हिन्दूतय् हिन्दू तरिकां धर्म यानाच्वनी। बुद्धिस्टतय् बिहारय् वयाः बिहारय् तरिकां झी यानाच्वनी। फुक्कसिनं थःथःगु तरिकां धर्म यानाच्वंगु द हे दु। अय्‌जुयाः सुं नं धर्म मयाःपिं मरु। तर न्ह्याक्व हे धर्म याःसां नं, न्ह्याक्व हे पुण्य याःसां नं उकिं फल काये मफयाच्वंगु छाय् ले? झी धर्म याःगु हिसाबं ला फल दयेमाल कि म्वाः? उलिमछि मेहनत यानाः, उलिमछि झी उत्साहित यानाः झी उलिमछि धर्म यानाच्वनागु दु। व धर्म याःगु हिसाबं ला झीत यक्व हे फल दयेमाः। 20औं, 30औं, 40औं वर्ष दये धुंकल नि। धायेबलय् व धर्मरूपी पुसा प्यू हिसाबं, व पुण्यरूपी पुसा प्यू हिसाबं ला थौं 20, 30, 40 वर्ष दुबलय् ला झीत ला यक्व हे फल वयेमाः। थ्व बांलाक थःथःम्हं बिचाः यायेत थ्व कनाच्वना। छितः नं दोष बीमाःगु मरु। थःथःम्हं हे थःगु बारे बिचाः यायेगु कि जि उलिमछि धर्मय् लगे जुयाः धर्मया पुसा पी धुन। 20औं, 30औं, 40औं वर्ष दये धुंकल, जि थ्व धर्म पुसा पिना। व धर्म पुसा पिनाः थौं वर्तमान क्षणय् थ्यंवःबलय् जितः उकिं गुलि फल दु? कर्पिन्त फल दु ला मरु ला स्यू मखु। आः झीगु बानी गुयागु ले? कर्पिं बिहारय् वयाः गुलि उन्नति वृद्धि जू ला मजू ला धायेगु स्वयेगु बानी का। फलानाम्ह बिहारय् वःसां थथे का, अथे का। ढिस्कम्ह बिहारय् वःसां अथे का, थथे। कर्पिनिगु बारे चर्चा यायेगु खँ हे मखु। थःथःगु बारे। जि उलिमछि बिहारय् वये धुन, जि उलिमछि बाखं न्यने धुन, जि उलिमछि ध्यान भावनाय् लगे जुइ धुन, जि उलिमछि भन्ते गुरुमांपिं नाप सत्संगत याये धुन, ज्ञान बुद्धि काये धुन, जि गुलि उन्नति वृद्धि जुल। जवय् खवय् च्वंपिनिगु बारे स्वये हे मते। न्ह्यःने ल्यूने च्वंपिनिगु बारे खँ ल्हानाः साध्य हे मदु। थःगु बारे, थःगु बारे स्व। जि गुलि धर्मय् उन्नति जुइ धुंकल, वृद्धि जुइ धुंकल, जिगु मन गुलि तक शान्त जू, जिगु मन गुलि एकाग्रता याये फु, जि बाखं न्यनागु हिसाबं, जि बिहारय् वयाच्वनागु हिसाबं, जि बुद्ध पुजाय् लगे जुयाच्वनागु हिसाबं, जि थुलिमछि धर्मकर्मय् लगे जुयाच्वना, ध्यान भावनाय् लगे जुयाच्वना, जिं गुलि तक जिगु चित्तयात, मनयात कःघाये फु। धर्मरूपी पुसा, पुण्यरूपी पुसा ला झी ला गाक्क हे पिना दु, न्हि न्हि पिनाच्वनागु दु। हरेक आमाइ अष्टमी पुन्हिबलय् झी पिनाच्वनागु दु। विशेष दिनबलय् पुण्य कार्य यानाः पिनाच्वनागु दु। उलिमछि झी पी धुन। छु धर्मरूपी पुसा, पुण्यरूपी पुसा, आः उकिं जिं गुलि तक फल कयाच्वने धुन। थ्व सुइत नं कनाच्वनागु मखु, थःथः हे। जवय् खवय् च्वंपिन्त मखु थ्व, न्ह्यःने ल्यूने च्वंपिन्त मखु, बाखं न्यनाच्वंपिं छलपोलपिं सकसिनं बिचाः या, थ्व जितः कनाच्वंगु दु। झी धाःसा कर्पिन्त ल्वय्‌क बाखं कन ला साप न्ह्याइपुसे च्वं। थौं भन्ते नं बाखं कं फलानाम्हय्‌सित ठ्याक्क हे मिले जू का। अय्‌नं खँ ल्हायेत साप न्ह्याइपुसे च्वं चाहिँ। अय्‌जुयाः थ्व छगू बिचाः यायेत कनागु का। खँ न्ह्यागु जूसां झी भचा धर्मय् लगे जुयाः, पुण्य कार्यय् लगे जुयाः गुलि तक झी परिवर्तन जुल धइगु थःथःम्हं सीके माल। छगू भगवान बुद्धया पालय् घटना जूपति जिं कना हे। छगू अवस्थाय् भगवान शास्ता काशी ला सारनाथय् काशी वसपोल भिक्षाटन बिज्याःबलय् छम्ह ब्राह्मण तसकं चिकु टाइमय्, पुस माघ टाइमय् जुइमाः, उयाउ टाइमय् व काशी नदी डुबे जुयाः म्वःल्हुयाच्वंगु खन। अले भगवान शास्तायात अचम्म, थुयाउ चिकु टाइमय् ला लखय् डुबे जुयाः म्वःल्हुयाच्वंगु खनाः अचम्म चायाः ब्राह्मणके न्यने, ए ब्राह्मण, छ छु यानाच्वनागु? भगवान शास्ता, जि पापयात शोधन यायेत लखय् डुबे जुयाच्वनागु धाइ। झी नं उया विश्वास दु नि। तीर्थय् वनाः पापयात चुइकः वने। आः थ्व ब्राह्मणं नं थः जिन्दगीभर यानातःगु पापयात चुइके धकाः, पापयात धोवन याये धकाः व लखय् डुबे जुयाच्वन। व खनाः भगवान बुद्धं न्यना बिज्यात। न्यना बिज्याःबलय् छु भगवान शास्ता, जि थ्व म्वःल्हुयाच्वनागु छुकियात ले, जिं गुलि नं यानातःगु पाप दःसा व पाप फुक्कं चुइका छ्वयेत म्वःल्हुयाच्वनागु। अले भगवान शास्तां न्यना बिज्याइ, ब्राह्मण, छ उलिमछि म्वःल्हु वये धुंकल थन तीर्थय् वयाः ला। आः छपिं म्वःल्हु वःगु हिसाबं ला पाप ला घटे जुइमाः नि। ब्राह्मण, छपिं आः थन म्वःल्हु वयाः गुलि पाप घटे जुइ धुंकल ले? ब्राह्मणया छु धाये छु धाये जुल। भगवान शास्ता, म्वःल्हु वयागु ला खः, ला पाप घटे याये धकाः नं वयागु खः, तर गुलि पाप घटे जुल धकाः जिं मस्यू, मस्यू। अनं लिपा भगवान शास्तां न्यना बिज्याइ, ब्राह्मण, आः पाप गुलि घटे जू धकाः मस्यूसा, आः उलिमछि छ म्वःल्हु वये धुंकल, आः गुलि पाप बाकी दनि ले? आः गुबलय् तक म्वःल्हु वयेगु थ्व तीर्थय् वयाः? भगवान शास्ता, व नं जिं मस्यू। आः पाप गुलि घटे जू धकाः नं मस्यू का। पाप गुलि बाकी दनि धकाः नं मस्यू का। ला? अले भगवान शास्तां न्यने, अय्‌सा ब्राह्मण छ, आः थ्व पुरा हे पाप घटे यायेत छ गुबलय् तक थन म्वःल्हु वयेगु ले तीर्थय् वयाः? भगवान शास्ता, व नं मस्यू। आः छु याये? पाप घटे जू प्रमाण नं मस्यू, पाप ल्यं दनिगु प्रमाण नं मस्यू। आः गुबलय् तक वयाः म्वःल्हु वये, मस्यूतले म्वःल्हु वयेगु? आः ब्राह्मणं ला मसियाः आः तक हे म्वःल्हुयाच्वन ला? मस्यू। आः झी नं मसीक ला, जि बिहारय् वयाः उलिमछि बाखं न्यनाः गुलि ज्ञान काये धुंकल धकाः नं मस्यूसा, ध्यान भावनाय् लगे जुयाः जि थुलि चित्त वृद्धि जुइ धुंकल, ध्यानय् जि थुलि उन्नति वृद्धि जुइ धुंकल, व नं मस्यूसा, आः गुबलय् तक झी थथे यानाः धर्म यायेगु ले? थःथःम्हं थःगु बारे स्वये हे माः। मेपिनिगु बारे मखु, थःगु बारे। जि दान बीगुलिइ गुलि तक उन्नति वृद्धि जुइ धुंकल, जि शील पालन यायेगुलिइ गुलि तक उन्नति वृद्धि जुइ धुंकल, जि ध्यान भावनाय् लगे जुयाः गुलि तक उन्नति वृद्धि जुइ धुंकल, जि धर्म उपदेश न्यनाः जिं गुलि तक ज्ञान हासिल याना काये धुन। मुख्य माःगु थ्व खः। बाखं न्यने जक धयां मगाः, दान बी जक धयां मगाः, बिहारय् वये जक धयां मगाः, थः गुलि उन्नति वृद्धि जुल, थःथःम्हं मूल्यांकन याये सय्‌के। दक्वसिबय् माःगु। आः उकियात भगवान शास्तां कना बिज्याःगु खः ला, सम्मापनिहितं चित्तं सेय्यसोनं ततो करे। थःगु चित्तयात ला पनिहित, तसकं बांलाक समाधिगत याये फत ला, एकाग्रता याये फत ला, थःम्हं कःघाये फत ला, छु धाः? सेय्यसोनं ततो करे, ततो उकिं, उकिं धाःगु छु? व हे चित्तं, व हे मनं, व हे थःम्हं अभ्यास याःगुलिं, व हे थःम्हं धर्मरूपी पुसा प्यूगु कारणं यानाः, व हे थःम्हं पुण्यरूपी पुसा प्यूगु कारणं यानाः सेय्यो, सेय्यो धाःगु छु? बांलाइ, भिं जुइ, जय जुइ, कल्याण जुइ, सुख शान्ति लाभ जुइ, दुःखं मुक्त जुइ, निर्वाण लाभ याना काये फइ। ततो उकिं उलि तक फाइदा दु, उलि तक फाइदा दु। अय्‌जुयाः झीत मुख्य माःगु धइगु हे बाखं न्यनाः ज्ञान कायेगु धइगु हे, विहारय् वयाः ज्ञान कायेगु धइगु हे, गुलि नं झी धर्मकर्मय् लगे जुयाः ज्ञान कायेगु धइगु हे दक्वसिबय् तःधंगु हे छु ले? थःगु चित्तयात शुद्ध यायेगु। दक्वसिबय् तःधंगु। भगवान बुद्धया दुःखं तरे जुइगु मार्ग हे थ्व। मेगु मार्ग मरु। थ्व हे एक मार्ग। बिना चित्तयात शुद्ध मयासें थ्व संसार दुःखं तरे जुइगु धइगु सम्भव हे मरु। अय्‌जुयाः तरिका मिले जुइमाल, तरिका। धर्म यायेगु खः, धर्म यायेगु तरिका मिले जुइमाल। पुण्य यायेगु खः, पुण्य यायेगु तरिका मिले जुइमाल। सही तरिकां याये सय्‌केमाल। तरिका मिले जुइमाल। का आः झी तरिका मिले याना वनी। भगवान बुद्धं कना बिज्यात न्ह्यःने च्वंगुलिं छु धाःगु? न तं माता पिता कहिरा अन्ये वापि च ञातका। थुनि नाप थुइकी झी। झी यक्वसिया सोच गथे ले? धर्मय् लगे जुयाच्वंसां, विहारय् वयाच्वंसां, बाखं न्यनाच्वंसां, ध्यान भावनाय् लगे जुयाच्वंसां, झी यक्वसिया सोच गथे जुयाच्वन ले? व्यावहारिक जीवनय् हनीबलय् भगवान बुद्धं कना बिज्याःगु ठ्याक्क उल्टा बिचाः याइगु का। गय् याना? भगवान बुद्धं कना बिज्याःगु गथे ले? न तं माता पिता कहिरा अन्ये वापि च ञातका। हला, स्पष्ट कथं भगवान बुद्धं ला झीत क्यना बिज्याःगु थथे, तर उकियात उल्टा यानाः झी बिचाः याइगु गथे ले? न तं माता पिता धाःगुयात अन्ये वापि च ञातका धाःगुयात उल्टा यानाः झी छु बिचाः याइ ले? ला, जि म्वायेत, जि खुसि साथं च्वनेत, जितः काय् दु, म्ह्याय् दु, जहान परिवार दु, दाजुकिजापिं दु, तताकेहेँपिं दु, ञातिवर्गपिं दु, जितः माक्व ग्वाहालि याइपिं दु। ढुक्क का। मांबौपिं नं ढुक्क, गय् याना? जितः काय् म्ह्याय्‌पिं जहान परिवारपिं दु धकाः ढुक्क जुइ का। काय् म्ह्याय्‌पिं नं छु जुइ? जिमि मांबौपिन्सं माक्व कमाय् यानातःगु दु। जिमि परिवारपिनिगु पाखें माक्व जितः ग्वाहालि दुगु दु। ला, फुक्कं उयाउ बिचाः यानाः झी ढुक्क परे जुइ। भगवान बुद्धया वचनयात ठ्याक्क उल्टांसे बिचाः याइ। व दु, थ्व दु, फलानाम्ह दु, ढिस्काम्ह दु, जितः सकसियां ग्वाहालि। आनन्द का, ढुक्क का। उयाउ लगे जुयाच्वनी। उलि जक ला? अनंलिपा बिचाः याइ छु ले? धन सम्पत्तिया बारे बिचाः याइ का। धम्मपदय् गाथा हे दु नि। पुत्ता मत्थि धनं मत्थि इति बालो विहञ्ञति। काय् म्ह्याय्‌पिं दु, जहान परिवारपिं दु, थःथितिपिं दु, ढुक्क जुइ का। धनं मत्थि, जितः धनधान्य सम्पत्ति दु, जग्गा जमिन दु, पसः दु, पसः नं बाःवइ दु, माक्व जितः खर्च यायेत ध्यबा छुं हे कमी कमजोर मजू, जिन्दगी भरि नयेत त्वनेत फुक्कं गाः। परिवारपिनिगु बारे बिचाः यानाः मख्ख का। धन सम्पत्तिया बारे बिचाः यानाः मख्ख का। नये त्वने फुक्कं दु धकाः बिचाः यानाः मख्ख का। तर अन्तिमय् भगवान बुद्धं कना बिज्याइ, आमथें सोचे याया याया ज्या याना वंसा अन्तिमय् थःत थः हे दइ मखु। काय्‌या बारे ला छु खँ ल्हाये हो? म्ह्याय्‌या बारे छु खँ ल्हाये हो? कमाय् याःगु धन सम्पत्तिया बारे छु खँ ल्हाये हो? अन्तिम अवस्थाय् थ्यनीबलय् थःत थः हे दइ मखु। सही तरिकां धर्म याना वने मसल ला, सही तरिकां लँय् वने मसल ला, अन्तिमय् थःत थः हे दइ मखु। थःत थः हे भरोसा मदय्‌का, थःत थः हे ग्वाहालि मदय्‌का, अशरण जुया, अन्त अशरण जुया, अन्तिमय् सिना मसानय् घातं चुत जुया वनेमाली। बांलाक होश ति, थौं बल्लाःनि, थौं निरोगी जुयाच्वंनि, थौं कमाइ दनि, थौं फुक्कं अधिकार दनि, व फुक्कं दुगु कारणं यानाः थौं झी फुक्कं मख्ख। मला? तर व फुक्कं न्ह्याबलें दइ मखु। धन सम्पत्ति व पावर धइगु छुं समय दिं तक जक दइ। थ्व शरीर निरोगी जुयाच्वने धइगु छुं दिं तक जक जुइ। बल्लाच्वनेगु धइगु छुं समय तक जक खः। छेँया अधिकार, जग्गा जमिनया अधिकार, धन सम्पत्तिया अधिकार, काय् म्ह्याय्‌पिं थःम्हं धाःथें दइ धइगु छुं दिं तक जक खः। न्ह्याबलें नं काय् म्ह्याय्‌पिं भौपिं थःम्हं धाःथें दइ मखु। मिलय् जुयाच्वंतले दइ का, बी फतले दइ का। जब मांबौपिन्सं बी फइ मखु, अले काय् नं थःम्हं धाःथें दइ मखु, म्ह्याय् नं थःम्हं धाःथें दइ मखु, भौ नं थःम्हं धाःथें दइ मखु, छय्‌छुइपिं नं थःम्हं धाःथें दइ मखु। इपिं गबलय् तक दइ थःम्हं धाःथें? बी फतले, बी फतले। धाःधाःगु बियाच्वँ रे, अले दइ का। व माः धाल बिल, थ्व माः धाल बिल, जग्गा माः धाल बिल, छेँ माः धाल बिल, धन सम्पत्ति माः धाल बिल। बियाच्वने फतले जिमि मां तसकं ज्यू। बी फतले बाः तसकं ज्यू। जब बी फइ मखु, अले मां नं मजिल, बौ नं मजिल, अले मज्यू मज्यू धाधां धाधां अले छखे नं तया हइ खले। छखे तये मफुत ला अले वृद्धाश्रमय् नं थ्यनी खले। लोकया स्वभाव थ्व। थ्व ला अय्‌जुयाः संसारय् सुं नं थःम्हं धाःथें मरु, काय् नं मरु, म्ह्याय् नं मरु, भौ नं मरु, धन सम्पत्ति नं मरु। अय्‌जुयाः पुत्ता मत्थि धनं मत्थि, जितः काय् म्ह्याय्‌पिं दु, जहान परिवारपिं दु, धन सम्पत्ति दु, जग्गा जमिन दु धकाः ढुक्क जुयाः बिचाः यानाच्वनेगु हे भगवान बुद्धया वचनं धायेमालसा थ्व महामूर्ख स्वभाव। जि बल्लातले, जि निरोगी जुयाच्वंतले, जि ल्याय्म्हल्यासी जुयाच्वंतले, काय्‌या लागि ज्या यात, म्ह्याय्‌या लागि ज्या यात, छेँया लागि ज्या यात, परिवारया लागि ज्या यात, धन सम्पत्ति कमाय् यात ज्या यात, जिन्दगी भरि परिवारया लागि दिन बिते यात, लास्टय् लासाय् च्वनेमाःगु अवस्थाय्, हस्पिटलय् आइसियूलय् च्वनेमाःगु अवस्थाय् उबलय् सुइगु सहारा ब्यु? सुइगु सहारा? व काय्‌नं वयाः सहारा ब्यू वइ, म्ह्याय्‌पिं वयाः सहारा ब्यू वइ, थःथिति ज्ञाति वर्गपिं वयाः सहारा ब्यू वइ, कमाय् याःगु ध्यबां सहारा बी? अय्‌जुयाः भगवान बुद्धं कनाबिज्याःगु शब्द गुलि सत्य खः, न तं माता पिता गैराः। थ्व दुःखमय संसारं तरे जुयाः वनेत, भवचक्रं पार जुयाः वनेत न बानं ग्वाहालि याये फइ, न मांनं ग्वाहालि याये फइ, न काय्‌नं ग्वाहालि याये फइ, न म्ह्याय्‌नं ग्वाहालि याये फइ, न श्रीमान वा श्रीमतीं ग्वाहालि याये फइ, न दाजुकिजा तताकेहेँपिन्सं ग्वाहालि, सुनानं ग्वाहालि याये फइ। थःगु लागि यायेमाः। थःगु लागि यायेगु खःसा सम्मापनिहितं चित्तं याः। थःगु लागि यायेगु जूसा। होला? अय्‌जुयाः भतिचा होश तयाः थःगु लागि नं ज्या यानावनेगु सुरु यानाबिज्याहुँ। आः मेपिनिगु लागि ज्या याये गात। काय् म्ह्याय्‌पिनिगु लागि ज्या याये नं गात। ज्या यायां यायां काय् म्ह्याय्‌पिनिगु लागि ज्या यायां अन बैस वने धुंकल, जंक्व याये तिनि। आः गुलि जक ज्या यायेगु? आः भतिचा थःगु लागि ज्या यायेत नं उत्साह यानाबिज्याहुँ। सीत तयार जुइमाल नि या। सीत तयार जुइ धइगु थ्व ला सीगु धाःगु हे मखु थ्व। सीत तयार जुइ धइगु छु? सी न्ह्यः, मृत्यु जुयावने न्ह्यः आः हे यायेमाःगु धर्म कार्य, पुण्य कार्य सम्पादन यानाः तयार जु धाःगु। सीत तयार जु धाःगु। अथे मजू कन्हय् सीगु धाःगु मखु थ्व। होला? भगवान बुद्धं कनाबिज्याःपिं ला, झी थौं फुक्कं दु ला, कन्हय् सु दइ मदइ धइगु सुनां धाये फु? धाये फु? छपिं ला बरोबर ज्ञानमाला भजन यानाबिज्याइपिं दु थन। झी महाप्रज्ञानन्द भन्तें नं ला, तःधिम्ह भन्तें नं च्वयाबिज्याःगु म्ये दु नि। स्वप्नाय् मखु ला थ्व संसार, म्हिगः तिनि खंपिं थौं मखु। आः म्हिगः खंपिं गुलि मदये धुंकल। छपिं नाप हे थन बिहारय् अमाइ अष्टमी पुन्हिबलय् पासा थयाः थन विहारय् बाखं न्यं वइपिं, बुद्ध पुजा यायेत वइपिं धर्मपासापिं गुलि कम जुइ धुंकल। म्हिगः दुपिं थौं मदये धुंकल। आः थौं दइपिं कन्हय् दइ ला मदइ ला तिनि? पासापिन्सं धमाधव त्वःतावने धुंकल, थःथितिपिन्सं धमाधव त्वःतावने धुंकल, मां बौपिन्सं धमाधव त्वःतावने धुंकल। आः बाकी दनिम्ह जि छम्ह खः, जि नं गुलि तक दइ, गबलय् तक दइ? निश्चित हे मदु। अय्‌जुयाः फयांफत्तले न्हाचः जिं धया नि, कम से कम न्हिच्छिया दिनय् 5, 10, 15 मिनेटसां नं थःगु मनयात स्वयेत, थःगु मनयात म्हसीकेत, थ्व मनया स्वभाव थुइकेत समय बियाबिज्याहुँ। 5-10 मिनेटसां समय बियाबिज्याहुँ। गुबलय् ला? सुथय् लाः ला? सुथय् लाःसा पुजा क्वथाय् च्वनाः समय बी फय्‌कि। खालि भगवानत धुं धुपाय् जाकि बजि छानाः जक धर्म याःगु मखु। चित्तयात स्वयेगु नं बानी याये सय्‌कि। मनयात कःघायेगु नं बानी याये सय्‌कि। चित्तयात समाधिगत यायेगु नं बानी याये सय्‌कि। स्वां धुं धुपाय् जक छायेगु मखु, जाकि बजि जक छायेगु मखु। घन्टां घन्टा द्यःथाय् च्वनाः गं जक थानाच्वनेगु मखु। गं जक थानाः धर्म यानाः जाकि बजि जक छानाः धर्म यानाः पलखयात लागि मन शान्त जुइ का। मला, पलख लागि मन शान्ति जुइ, धर्म यानाच्वना, जि पुजा यानाच्वना धकाः मन शान्त, पलखया लागि। तर मनय् अन ग्वारा ग्वारा दुगु राग द्वेष मोह गुलि दु खः, नीवरण धर्म गुलि दु खः, मला, क्लेश धर्म गुलि दु खः, व स्वयेगु बानी दु कि मदु? न्हाचः धइथें नं गुलि घटे जुइ धुंकल, गुलि बाकी दनि। स्वयेगु तरिका धयादिल झीत भगवान बुद्धं। व ब्राह्मणं जक स्वये मसः का। मला, तीर्थय् वनाः, म्वःल्हू वनाः पाप गुलि घटे जुइ धकाः नं स्वये मसः, अझ गुलि बाकी दनि धकाः स्वये मसः। तर भगवान बुद्धं नं झीत क्यना बिज्याःगु दु नि स्वयेगु तरिका। गुलि घटे जुइ धुंकल नं झीसं स्वयेत दु, गुलि बाकी दनि धकाः नं स्वयेत दु। व स्वयेत छु याये माल? समय बी फय्‌के माल, समय। थ्व स्वयेत ला बांलाक ध्यान याना बिज्याहुँ। थ्व स्वयेगु ज्या भ्वय् ननं ननं स्वये फइगु ज्या मखु थ्व। उखें थुखें मोज मस्ती लगे जुयाः स्वये फइगु ज्या मखु थ्व। खालि नखःचखलय्, रीतिरिवाजय्, जात्रा पर्वलय् भुले जुजुं स्वये फइगु ज्या मखु थ्व। रसरंगय् जक भुले जुयाः स्वये फइगु मखु थ्व। थुकियात भतिचा छु यायेमाः? समय बीमाः, समय बीमाः। जिं गुलि बरोबर उपदेश ब्यू, ध्यानया विषयलय् बाखं कनेबलय् ला, गुकी फोहोरु लः तयागु ग्लासय् व लःयात शुद्ध यायेत, व लःयात सफा यायेत छु यायेमाल? कम से कम व ग्लास, लः दु व ग्लास आधा घण्टा, 1 घण्टा छखे तयातयेमाल नि। संका च्वंतले व लः सफा जुइ हे मखु। आः व लः सफा यायेत वा व लखय् च्वंगु धू क्वसित छु यायेमाल? कम से कम आधा घण्टा, 1 घण्टा न्ह्याथाय्‌सां छथाय् तयाः व सछय् यानातयेमाल। जब आधा घण्टा टाइम लगे जुइ, 1 घण्टा टाइम लगे जुइ, 2 घण्टा टाइम लगे जुइ, बिस्तार बिस्तारं धू क्वस्यावनी। धू क्वस्यावनी। बिस्तार बिस्तारं धू क्वस्यावनीबलय् लः नं सफा जुइ। धू व लः छुटे जुइ। अथे हे भगवान बुद्धं नं मनया क्लेश रूपी धूयात क्वसिकेत छु यायेमाल? लिमला फमला ज्या यानाः मनय् च्वंगु क्लेश रूपी धू क्वस्यावनी मखु, क्वसि हे मखुसा। अय्‌जुयाः मनय् च्वंगु क्लेश रूपी धूयात क्वसिका छ्वयेत छु यायेमाल? पलख शान्त रूपं च्वने सय्‌केमाल। व ग्लासत आधा घण्टा, 1 घण्टा छखे तयातः थें तुं झी नं अय् यानाः च्वने सय्‌केमाल, बानी यायेमाल। खालि लिमला फमला धर्म यानाः जक थ्व जुइ मखु। उखे वन, धर्म याये जुल, थुखे ब्वाँय् जुल, धर्म याये जुल। हाकनं छथाय् मेम्हस्यां धाल, अन तसकं हे बांलाः धाल, अन ब्वाँय् वन, अन वन। हाकनं फलानु थासय् तसकं ज्यू धाल, अन ब्वाँय् वन। अय्‌जुयाः ब्वाँय् जुजुं जुजुं धर्म जक यानाः थ्व क्लेश रूपी धू क्वसी मखु। लः वंथाय् न्या ब्वाँय् जू थें झी आः ब्वाँय् जुयाच्वन नि धर्म यायेबलय् नं। ला? अथे मखु ला? लः गन गन वन न्या अन वनी नि। झी नं थ्व धार्मिक क्षेत्रय् झी नं अथे हे लगे जुयाच्वन। अय् जक ब्वाँय् ज्वाँय् जुइ मखु थ्व। अय्‌जुयाः थुकियात समय बी फय्‌कि। पलख ला, का 1 मिनेट छकः छःपिन्सं मिखा छकः तिसिना बिज्याहुँसा। मिखा तिसिना हे बाखं न्यना बिज्याहुँ, मिखा चाय्‌के मते, जितः स्वये बिज्याये मते। का मिखा बन्द याना बिज्याहुँ। पलख छकः स्वये बिज्याहुँ। 1 मिनेट जक छकः स्व, मिखा तिसिना बिज्याहुँ। 1 सेकेन्ड जक जूसां नं थःगु चित्तयात समाधिगत यानाः ध्यान च्वने फःसा उकिं झीत दइगु फल असीमित, असीमित। उलि तक फल दइ। उलि तक थुकिं झीत सुख शान्त लाभ जुइ। अय्‌जुयाः दक्वसिबय् तःधंगु हे भगवान बुद्धया धर्म यायेगु तरिका दक्वसिबय् तःधंगु छु ले? थःगु चित्तयात कःघायेगु। झीगु मन स्वये बिज्याहुँ, मिखा तिसिना छःपिं स्वये बिज्याहुँ, थ्व मन गुलि जक चञ्चल जू, थ्व मन गुलि जक आकुल व्याकुल जू, पलख हे सुम्क च्वनी मखु, छथाय् तये मफु, नाना आरम्मणय् ब्वाँय् जुयाच्वनी। रूपया ल्यूल्यू ब्वाँय् जुयाच्वनी, शब्दया ल्यूल्यू ब्वाँय् जुयाच्वनी, गन्ध सुगन्ध ल्यूल्यू ब्वाँय् जुयाच्वनी, रसया ल्यूल्यू ब्वाँय् जुयाच्वनी, स्पर्शया ल्यूल्यू ब्वाँय् जुयाच्वनी, अतीतय् ब्वाँय् जुयाच्वनी, भविष्यय् ब्वाँय् जुयाच्वनी, आःयागु नं विभिन्न आरम्मणय् वर्तमानय् ब्वाँय् जुयाच्वनी, पलख नं मरु। उखें थुखें ब्वाँय् जुइ। गन गन ब्वाँय् जुल, अन अन भुलय् जुल। गन गन थ्यन, अन अन हे भुलय् जुल। भुलय् जुल, तासय् जुल, आसक्ति जुल। यःसा खुसि जुल, मयःसा द्वेष वल। यःसा खुसि जुल, लय्‌ताल, ओहो आहा धाल, मला, लोभं तृष्णां नं आसक्ति जुल। मयः खंसा, मयः न्यनेमाःसा, मयः गन्ध सुगन्ध वःसा, मयः नयेत्वनेमाःसा, मयः स्पर्श यायेमाल, तं वल, द्वेष वल, वैर वल, क्रोध वल। क्षण क्षणय्, हरेक क्षण क्षणय् झीगु चित्तय् छु उत्पन्न जुयाच्वंगु दु? कि लोभ, कि द्वेष। थ्व खंके हं। बिहारय् वयाः बाखं न्यनाः ज्ञान काये वये थुकय्‌त, ध्यान च्वनाः ज्ञान काये वये थुकय्‌त, धर्म कर्म यानाः ला खंके वये थुकय्‌त। हरेक क्षण क्षणय् चित्त सन्तानय् उत्पन्न जुइगु रागयात, तृष्णायात खंके। हरेक क्षण क्षणय् उत्पन्न जुइगु द्वेषयात खंके। आः खँ जक खंकां गाः ला? आः मखंपिन्त खंके नि गाः। कम से कम ला दैनिक जीवनय् हरेक आरम्मण नाप जुटे जुइबलय् हे राग उत्पन्न जुइया खनीसा, द्वेष उत्पन्न जुइया खनीसा, थ्व उत्पन्न जुइ खने हे तर। मदय्‌का छ्वयेबलय् बाकि हे दनि। तर उत्पन्न जुइगु हे खंकेगु तःधं। अय्‌जुयाः कामछन्द उत्पन्न जुइगु खंकेगु, व्यापाद उत्पन्न जुइगु खंकेगु, थीनमिद्ध उत्पन्न जुइगु खंकेगु, ला उद्धच्च कुक्कुच्च आकुल व्याकुल जुयाच्वनागु स्वभाव खंकेगु, शंका उपशंका वइगु उत्पन्न जुइगु खंकेगु, थ्व हे झीत यक्व तःधं। खंके माःगु थ्व हे, सीके माःगु थ्व हे, बुझे याये माःगु थ्व हे। का गात, मिखा चाय्‌का बिज्याहुँ, निर्वाणय् थ्यनाच्वनी याखन। थ्यंसा ला ज्यू हे ज्यू ला। का, 1-2 मिनेट छःपिं मिखा तिसिना स्वये बिज्यात नि। छुकियात स्वयेगु? मनयात स्व धकाः धयागु। व मनयात स्वये बिज्याःबलय् मन थासय् लाल कि मलाः? मन थासय् लाल कि मलाः? मन थासय् लाःगु थू ला? थःम्हं छु आरम्मण याःगु, व आरम्मणय् व मन तये फुल कि मफु? 1 मिनेट भित्रय् झीगु मन गुलि ब्वाँय् जू धायेबलय् न्हिच्छि भित्रय् अले गन वनाच्वनी ले थ्व मन? जब 1 मिनेट ला कःघाये मफु, न्हिच्छिगु खँ ला छखे ति। अय्‌जुयाः अभ्यास याना बिज्याहुँ। मनयात कःघायेगु अभ्यास याना बिज्याहुँ। मनयात समाधिगत यायेगु अभ्यास याना बिज्याहुँ। ला, गबलय् तक थ्व मनयात कःघाये फइ मखु, गबलय् तक थ्व मनयात समाधिगत याये फइ मखु, उबलय् तक सुख दइ मखु। धर्म जक यानाः सुख दइ मखु। हला? गुलिं गुलिंसिं धाः वइ नि, हला? धर्म याःपिं नं धाइ नि, जि तसकं धर्म याये धकाः यानाः झन जिगु मन आकुल व्याकुल। छाय् स्यू? धर्म याःसां जस मदु। पासापिन्सं उतिकं ईर्ष्या याइ। झी छगू ज्या याये तुं लाःगु ला प्यम्ह न्याम्हसिं तुति साः वइ। धर्म क्षेत्रय् नं अथे खः नि। व्यावहारिकय् जक मखु, धर्मय् नं अथे खः। गुलिं गुलिंसिं बिहारय् ज्या यायां यायां दिक्क चायाः बिहारय् त्वःतावनीपिं दु। धर्मय् ज्या यानाः जक दयाः सुख दइ खः ला? मखु। अय्‌जुयाः उइत थुइत दोष बीगु मखु, तुति साः वःपिं साला हे च्वनी, खँ ल्हाइपिं खँ ल्हानाच्वनी, तर यायेमाः छु ले? थःगु मन कःघाये माल नि। मेपिन्त दोष बियाः ला मजिल, याइपिं याना हे च्वनी। ला, धर्म यानाः मेपिनिगुपाखें दोष वइ मखुसा, धर्म यानाः दुःख वइ मखुसा, दक्वसिबय् अप्वः दुःख मवइमाःम्ह सु? भगवान बुद्ध। भगवान बुद्धयात दुःख मवः? भगवान बुद्धयात तुति साः मवः? भगवान बुद्धयात निन्दा मयाः? याः नि। अय्‌जुयाः धर्म जक यानाः थ्व फुक्कं अथे जुइ मखु। माःगु छु? मन कःघायेगु, मन। मन कःघानाच्वने फल ला, मन बल्लाकाच्वने फल ला, थ्व संसारय्, थ्व समाजय्, लोकय् न्ह्याम्ह हे वा रे, मतलब हे दइ मखु। का, अय्‌सा यक्व समय वने धुंकल। धर्म उपदेश थनं हे क्वचाय्‌का छ्वये। हाकनं छकः जिं गाथा नं लुमंकी, अर्थ नं लुमंकी। भगवान शास्तां सोरेय् भन्तेयात कना बिज्यात का। ला भिक्षु, यदि थःम्हं थःगु मन कःघाये फत धाःसा, चित्तयात समाधिगत याये फत धाःसा, थः मां बौपिन्सं याये मफुगु ग्वाहालि, थःथिति न्यादि वर्गपिन्सं याये मफुगु ग्वाहालि, थ्व समाहित जूगु चित्तं ग्वाहालि याइ, सुख शान्त लाभ याकी, संसार दुःखं तरे याइ, निर्वाण तकं ज्ञान लाभ जुइ। धर्म उपदेश न्यना बिज्याःपिं छलपोलपिन्त नं याकनं याकनं हे थःगु चित्तयात समाधिगत यानाः एकाग्रत यानाः थ्व दुःखमय संसारं तरे जुयाः निर्वाण तकं ज्ञान लाभ याना काये फयेमा धकाः आशिका यानाः थौंया धर्मदेशना थन हे क्वचाय्‌का छ्वये। सकसित नं भवतु सब्ब। Supported by भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्‌जु अमिता बज्राचार्य सपरिवार वनबाहा यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्तिइ निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातपोल तःजाःफः यल। मय्‌जु शान्ति डंगोल सपरिवार डल्लु येँ। मय्‌जु सजला डंगोल टेकु येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्‌जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्‌जु बज्राचार्य सपरिवार न्याखाचोक यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्‌जु तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः। हनेबहःम्ह दिवंगत बाः चैतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्‌जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार कुमारीपाटी यल। जिमि दिवंगत मां चन्ता महर्जन ठमेल व दिवंगत माजु चनमाया सुवाल तेबालिया सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। दाता न्ह्याम्य्‌जु इन्दिरा महर्जन ठमेल, भौ चन्द्रिका सुवाल तेबहाल। रेखाज्योति बज्राचार्य, हिरामाया बज्राचार्य व वीरबहादुर शाक्य, दानमाया शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। नृत्यराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, मकवानपुर हेटौँडा। जिमि जहान दिवंगत गौरीदास नकर्मीया सुगति जन्म कायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। लक्ष्मी नकर्मी सपरिवार बालकुमारी यल। हनेबहःम्ह पिता दिवंगत माइला शाक्यया निर्वाण कामना व माता नजरमाया शाक्यया निरोगी कामना यानाच्वना। काय्‌पिं राजेन्द्र शाक्य, सुरेन्द्र शाक्य, जितेन्द्र शाक्य, म्ह्याय्‌पिं सुनिता शाक्य, जिनु शाक्य व सकल परिवार ओकबाहा बही सिन्चाहिति यल। जिमि दिवंगत बाजु इन्द्र चित्रकार, दिवंगत माजु कृष्णमाया चित्रकार व जहान बाबुलाल चित्रकारया सुगति कामना यासें निर्वाण कामना यानाच्वना। कृष्णदेवी चित्रकार ग्वार्को बाफल यल। प्रत्येक हप्ताया आइतबार, सोमबार सुथसिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं मंगलबार, बुधबार, बिहिबार व शुक्रबार न्हिनेसिया 4 बजेनिसें 5 बजे तक स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाः पुण्य सञ्चय यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। श्रद्धा भिक्षु कन्यासार स्थविर, 9841 237267। श्रद्धा भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9849 102941। अमीर शाक्य, 98510 26572। बुद्धरत्न शाक्य, 9841 651265। स्वयादिल श्रद्धेय भिक्षु पन्यासार स्थविरपाखें धर्मदेशना। वसपोलयात यक्व यक्व साधुवाद देछायाच्वना। अथे थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः नं यक्व यक्व सुभाय् बिसें प्रतिक्रिया छ्वयाहयादी धकाः भलसा कयाच्वना। क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्य, अले एडिटर रिक्की महर्जनयात नं यक्व यक्व सुभाय्। बुद्ध, धर्म व संघया अनुभावं सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय, अन्तराय, आपत विपतं मुक्त जुइमा। नापं जाति जरा व्याधि मरणं भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि दुर्गालक्ष्मी शाक्य नं थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलम्। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो।